हरे कृष्ण। ओडिया भागवत प्रथम स्कंद पंचदश अध्याय। परीक्षित को राज्यभार अर्पण पूर्वक कृष्ण विरह व्यथित पांडवंकर स्वर्गगमन। प्रथम स्कंद पंचदश अध्याय। पंचदशरे युधिष्ठिर आगम देखिण कलिर, परीक्षे देई राज्यभार स्वर्गे चलिले नृपवर। सुत उवाच एमंत राजार वचन, अर्जुन शुणी स्वकमन। जेते कहिले धर्मसुत, शकुनी देखि विपरीत। कृष्ण वियोगे खेद मन, स्वभावे सुखी जीवदन। तेज प्रभाव दूरे गला, जीवन थाऊ देह मला। शोके कंपाइब कलेवर, बदनु न स्फुरे उत्तर। लोचने घसिबे निकर, शोक संबरी वीरवर। शोके कुंठित कंठ द्वार, विहोळे न स्फुरे उत्तर। सखा सहृद नंद बळा, सारथी पणे जाहा कला। ए आदि जेते कृष्ण गौण, सुमरी कांदे पुण पुण। राजा को चाही मन खेदे, बोलई शोक गद गदे। अर्जुन उवाच संदेह शुण नरनाथ, कृष्णे मो होइली वंचित। मोर जीवन बंधु हरि, तार वियोगे हत सिरि। विशीर्ण मोहर शरीर, देख प्रत्यक्षे नृपवर। जेते जे प्रताप मोहर, देवदान बेया गोचर। से तेज कृष्ण संगे गला, जीवन थाऊ देह मला। कृष्ण वियोग क्षण मात्रे, मरणे जेने पिता पुत्रे। त्रिलोक प्रिय दर्शन, देखी कुंठित मोर मन। जाहार पादे आश्रय करी, निज गांडीव करे धरी। द्रुपद गृहे राज मेळे, द्रौपदी स्वयंवर काळे। जेते मिलिले राजपुत्रे, कन्या लभिबा लोभ जीते। हेळे ताहांक तेज हरि, लभिली लाख विधि नारी। खांडव बने क्रीडा रंगे, कृष्ण जे थिले मोर संगे। अमर गण तुले पुणी, किंचित इंद्र तेज जिनी। सेवन अग्नि मुखे देई, लभिली माया सभा मोहि। मय निमित्त सभाणी, जहि सकाळ नृपमणि। तोहर यज्ञ काळे मिली, तो पादे कले निउछाळी। जहारा तुले बेनी भाई, छद्रो में विप्र रूप होई। जरा को बाहो जुधे जीणी, राजा को बंदी घर आणी। तोहर यज्ञ निमंत्रणे, तोते खटिले रूप गणे। तोहर यज्ञ स्नान काले, द्रौपदी देखी तर कोळे। कपट पोषा करिबा दे,
कैरवे तोते सभा मध्य जिणी पांचाली के साधरी विवस्त्र सभा तले करी भये पांचाली सुमरिला से बेले से हरि रखिला पुणी अज्ञात वनवासे दुर्वासा दुष्टंक विश्वासे भोजनान्ते भिक्षार्थे आयुते विप्रघेने साथे भुंजीवा पाई स्नान करी ता जाने प्रभु नरहरि अतिथि रूपे विजे कला से सजे साकर थिला कर प्रसारी ताहा खाई मुनि मन मथि जाई संतोष कला जल मध्य तक्षणे ब्राह्मण आनंदे संतोष निज स्नाने गले से दुखु से हरि रखिले जहाँ तेजे धनु जटाणी बने जिणिली सुण पाणी संतोषे मते उमाकांत बोइले बर माग पार्थ पार्वती विश्वासे मोहित अस्त्र पाइली पशुपात अस्त्र पाइली पशुपत हर विश्वासे मते पूर्ण पार्वती देले अक्षतूण सेवेनी शास्त्र पाई बने मिलिली इंद्र भुवने नर शरीरे सुर देशे मिलिली जे हरि विश्वासे विष्णुर तेज देखी मोते सर्वदेवता तो सचिते विचारी सर्व अनुमाने बसाई इंद्र आसने मते पूजिले पुरस्कारे मु पुणी रही स्वर्गपुरे सर्वदेवतांक विश्वास असुर बळ कले नाश इंद्र सहिते सर्वदेवे मोते पूजिले गौरवे ताते जुम पुरुषकार से हरि मोते कला दूर जे गोविंद बंधु पाणे कुरु सागर घर राणे तरिलो दोस्तर सागर देव मानवे अगोचर संग्रामे रिपुबल जिणी अनेक धन रत्नाणी रत्न मुकुट मणि परे थिला जे राजंकर शिरे ताहा हरिली बहु बळे निर्भये अवनी मंडले विराट गोधन हराणे महादुस्तर घर राणे गोधन नेली तार पूरा से हरि कला मते दूर से हरि मोर रथे बसी अगाध गुरु बळे झासी
शल्य सहित जेते रूप ताहांका अग्रे रथ करी अश्वरसन करे धरी रिपुवायु संगे मन हरिला नंदर नंदन भीष्मादि थिले जेते वीर से गुरु द्रोण का संगार अमोघ अस्त्र बरसन्ति से मोर हृदय न भेदन्ति जरा चरण आश्रय करी ताहांका बल दर्प हरि जैसने नृसिंहर पाद आश्रय तरिला प्रहलाद जयदथर वध काले असे तृषित मोर हेले ताहांको जल देवार्थे संग्रामे हेली भूमि गाते महारथी चिते जाई प्रवेश कले भवग्राही नयने मरूप देखन्ति देखन्ते केही न मारन्ति जहार पद पद्म नित्य ज्ञानी ये भावुथन्ति चित्त कुमति बळे न विचारी ताहांको सारथी मुकली से कृष्ण बसी मोर पासे शोभन स्मित मंद हासे आनंद करे कर धारी विविध परिहास करी हे पार्थ अर्जुन हे सखे कुरु नंदन बोली डाके ताहारा गुण कर्म जेते सुमरि क्षोभित चित्ते शयन आसन भजने मुहि जे तार सन्निधाने संगे बिहरी सखा परी ताकरे कर धरा धरी मु पापी कुमति मोहर केबे बा करे तिरस्कार से अपराध मोर हरि नघेने मोरे स्नेह करी सखारा सखा जेने सहे पिता माता बाजेने पोए नृपेन्द्र शुण मोर वाणी मोते मूर्छिले चक्रपाणी मोहर प्रिय सखा हरि हृदय गले शून्य करी देख मोहर वीरपण मार्गे गोविंद पत्नी गण आवरी न पारिली बळे तक्षणे लुटिरे गोपाळे सेही गंडी बधनु मोर सेही अक्षय तुण सारा सेही विमान अश्व देख क्षण के होइली निरेख जहार तेजे नृपगणे नमन्ति मोहर चरणे तार वियोगे तनु क्षीण दिगे दिशन्ति मते शून्य से प्राण बंधव वियोग भस्मे जे स्नेह विभाग कुहू का बड़े लब्धार्थ
ରକ୍ଷେତା ହୋଇ ବ୍ୟର୍ଥ। ଉଷାର ଭୂମିରେ ରୋପିତ ବୀଜର ପ୍ରାୟ ମୁନିହତ। ଶୁଣ ହେ ନୃପ ଶୁଦ୍ଧ ଚେତା ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବଙ୍କ ବୀରତା। ଅପରେ ଯେତେ ଯାଦୁ କୂଳେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଥିଲେ କୁଶସ୍ଥଳେ। ବ୍ରାହ୍ମଣ ଶାପ ଅବସାନେ ମିଳିଲେ କକାର ବନେ। ବରୁଣ ମଧ୍ୟ କଲେ ପାନ ଭୋଳେ ହୋଇଲେ ହାତ ଜ୍ଞାନ। ଏରକା ମୁଷ୍ଟି করে ଧରି ଏକୱାରେ କମର ମରି। ଆତ୍ମାକୁ ନ ଜାଣନ୍ତି ଭୋଳେ ନାସିଲେ ବ୍ରହ୍ମ ଶାପ ଫଳେ। ଏଣୁ ଯାଦବ ବଂଶ ନାଶ ରହିଲେ ଚାରି ପାଞ୍ଚ ଶେଷ। ଈଶ୍ୱର କ୍ରୀଡ଼ାଏ ଜଗତ ପ୍ରାଣୀ ଈଶ୍ୱର ଆୟତ। ମାରନ୍ତି ଏକୁଆରେ ବଳେ ଜଳ ଜନ୍ତୁ ଏ ଯେହ୍ନେ ଜଳେ। ନିର୍ବଳ ଜନ୍ତୁକୁ ଗିଳନ୍ତି ନିଜ ମରଣ ନ ଜାଣନ୍ତି। ଦୁର୍ବଳ ପ୍ରାଣୀ କଷ ବଳେ ଦର୍ପ ହରନ୍ତି ଅବହେଳେ। ଏହି ପ୍ରକାରେ ଯଦୁ ବଳେ କଳି ଭିଆଇ ଯୁଦ୍ଧ କଲେ। ଯଦୁଙ୍କୁ ଯଦୁ ବଳେ ମାରି মেদিনী ভারা অপহরি। গোবিন্দ লীলা কর্ম যেতে আউ ন পারে কহি তোতে। তাদেশ কাল অর্থ যুক্ত শীতল বাণী জনহিত। সে বাণী স্মরি মোর চিতে প্রাণী কহই অন্তর্গতে। সুত উবাচ এমন্তে পাণ্ডব অর্জুন কৃষ্ণ চরণে দেই মান। সুহৃদ ভাব গাঢ়ে চিন্তি লভিলা সুবিমল মতি। কৃষ্ণ চরণ অনুধ্যানে চিত্ত ନିର୍ମଳ ଶାନ୍ତ ମନେ। ଥିଲା ଯେ ଅଶେଷ କଳୁଷ ଭକ୍ତି ଭାବରେ ଗଲା ନାଶ। ନିର୍ମଳ ବୁଦ୍ଧି ପ୍ରକାଶିଲା ଗୋବିନ୍ଦ ବାକ୍ୟ ସୁମରିଲା। ସଂଗ୍ରାମ ମଧ୍ୟରେ ରଥେ ଥାଇ ସେ ଗୀତ କୃଷ୍ଣ ଥିଲେ କହି। ତାହା ସୁମରି ସୁଧ ମନେ ଶୋକ ଛାଡ଼ିଲା କୃଷ୍ଣ ଧ୍ୟାନେ। ପ୍ରକୃତି ଲୋକେ ଲୁଣାଲିଙ୍ଗ ପ୍ରକୃତି লীনে ଗୁଣାଲିଙ୍ଗ। ସ୍ଥୂଳ ଶରୀର ସଙ୍ଗ ଭଙ୍ଗ ଦେବ ଦୈତ୍ୟ ଭାବ ଯାଇ। ଶୋକ ସମ୍ଭ୍ରମ ଆଉ ନାହିଁ ଆପଣ ଅଂଶ ବଂଶ ହରି। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗଲେ ନିଜ ପୁରୀ। ଅର୍ଜୁନ ମୁଖୁ ଏହା ଶୁଣି ନିର୍ବେଦ ନୃପ ଚୂଡ଼ାମଣି। ଆତ୍ମା ନିବୃତ ଜ୍ଞାନ ମାର୍ଗେ ନିଶ୍ଚୟ କଲେ ସ୍ୱର୍ଗ ମାଗେ। କୁନ୍ତି ଯେ ନିଜ ପୁରେ ଥିଲା ଗୋବିନ୍ଦ ବିୟୋଗେ ଶୁଣିଲା। ତକ୍ଷଣେ ପାଇ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଗୋବିନ୍ଦ ଭାବେ ହେଲା ଲୋନ। ଗୋବିନ୍ଦ ଭାବେ ହେଲା ଲୀନ। ଯେହେତୁ ଭୂମି ଭାର ନାଶେ ଧରି ଜନ୍ମିଲେ ଯଦୁ ବଂଶେ। ଭାରା ନିବାରିତା ସଂହାରେ କଣ୍ଟକ ଯେନେ କଣ୍ଟ ସାରେ। ମତ୍ସ୍ୟାଦି ରୂପକୁ ଯେମନ୍ତେ ଧରି ଛଳଇ କାର୍ଯ୍ୟ ଅନ୍ତେ। ଯେସନେ ନଟ ରୂପ ଧରେ କ୍ଷୀଣକୁ କ୍ଷୀଣମାନ କରେ। ଭୁବର କ୍ଷୟ ଯେ ଦେହେଣ ସେ ଦେହ କଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ। ଯେବେ ଗୋବିନ୍ଦ ମହି ତେଜି
କହି ତରିଲେ ଭବବନୁ କଳିଆ ଗମ ସେହି ଦିନୁ ସକଳ ଦୋଷ ହେତୁ ଯହିଁ ବେଦ ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ରେ କହି ମେଳିଲା ନର ଲୋକେ ଆସି ତକ୍ଷଣେ ଗ୍ରାମେ ଗ୍ରାମେ ପଶି ସକଳ ପୁରେ ପ୍ରାଣୀ ଚିତେ ଲୋଭ କପଟ ଦମ୍ଭ ମତେ ପ୍ରାଣୀ ହିଂସନେ ଧର୍ମ ନାଶ ପ୍ରାଣୀଏ କଳିର ପ୍ରବେଶମ୍ ନିଷ୍ଠୁର ଚିତ ସର୍ବଜନ ତା ଦେଖି ଧର୍ମର ନନ୍ଦନ ସ୍ୱର୍ଗ ଗମନ ମନେ ଗୁଣି ତକ୍ଷଣେ ପରୀକ୍ଷିତ ଆଣି ଉତ୍ତମ ରାଜ ଚିହ୍ନ ଦେଖି ସକଳ ଗୁଣ ଉପଲକ୍ଷ ଆତ୍ମାର ପ୍ରାୟ ତାକୁ ମଣି ଅନେକ ତୀର୍ଥ ଜଳ ଆଣି ହସ୍ତିନାପୁରେ ନର ଲୋକେ ସ୍ଥାପିଲେ ନୃପ ଅଭିଷେକେ ଯାଦବ ବଂଶେ ଶେଷ ଥିଲା ବଜ୍ର ଯେ ଅନିରୁଦ୍ଧ ବଳା ମଥୁରାପୁରେ ଧର୍ମ ଚାଟେ ସ୍ଥାପିଲେ ସୁରସେନ ପାଟେ ସକଳ ଭୋଗ ଦୂର କରି ଶରୀର ବଦ୍ଧ ପରିହରି ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମ ଅଗ୍ନି ଜାଳି ସର୍ବ ବିଷୟ ଘୃତ ଢାଳି ଜ୍ଞାନ ଗଜରେ ସୁନିପୁଣା ତକ୍ଷଣେ ଧର୍ମର ରୋଦନ ସର୍ବସମ୍ପଦ କରି ଦୂର ନିର୍ମଳ ରାଗ ଅହଙ୍କାର ଅଶେଷ କର୍ମ ପାଶ ଛେଦି ଯୋଗେ ଶରୀରର ତ୍ରୟିନ୍ଦି ବଚନ ମନେ ଲୀନ କରି ବାୟୁ ଧାରଣେ ମନ ଧରି ବାୟୁ ଧାରଣ ପ୍ରାଣ ଯେହି ଅପାନେ ତାହାକୁ ମିଶାଇ ଅପାନ ଉତ୍ସର୍ଗ ସହିତ ସେ ମାର୍ଗେ ହାୟ ଅନ୍ତର୍ଗତ ସେ ମୃତ୍ୟୁ ଦେବକୁ ପଞ୍ଚତେ ପଞ୍ଚକୁ ପଞ୍ଚରେ ଏକତେ ପୁଣି ପଞ୍ଚକୁ ତିନି ଗୁଣେ ତ୍ରିଗୁଣ ସମସ୍ତ କାରଣେ ତାହାଙ୍କୁ ଯିବେ ଦେଇ ସ୍ଥାନ ଯେଣେ ଜୀବର ପରିତ୍ରାଣ ସକଳ ଗୁଣ ପରିତ୍ରାଣ ସକଳ ଗୁଣ ନ ପରିହରି ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମା ହୋମ କରି ବ୍ରହ୍ମ ନିର୍ବାଣେ ଥୋଇ ଚିତ୍ତ ଉତ୍ତର ପଥେ ଉପଗତ ଚିରାବସନ ନିରାହାର ମୌନ ମୁକ୍ତ କେଶ ଶିର ଜଡ଼ନ୍ମତ ଭୂତ ପ୍ରାୟେ ଲୋକେ ଦେଖଇ ନିଜ କାଏ ଲୋକଙ୍କ ବଦନ ନ ଚାହିଁ ଅନ୍ଧ ବଧିର ପ୍ରାୟ ହୋଇ ହୃଦେ ନିବେଶିବେନି ପାଣି ଉତ୍ତର ଦିଗେ ନୃପମଣି ପୂର୍ବେ ଅଶେଷ ମୁନି ସନ୍ଥେ ମୋକ୍ଷ ହୋଇଲେ ଯେଉଁ ପଥେ ପରମ ବ୍ରହ୍ମ ଚିନ୍ତି ଚିତେ ପ୍ରସ୍ଥାନ କଲେ ସ୍ୱର୍ଗ ପଥେ ପଛେ ଚଳନ୍ତି ଚାରି ଭାଇ ରାଜର ଅନୁରୂପ ହୋଇ ପ୍ରଜାଙ୍କୁ କରି ଆଲିଙ୍ଗନ ହରସେ ହରି ତାଙ୍କ ମନ ସେ ସାଧୁ କୃତ୍ୟ ସତ୍ୱଗୁଣୀ ଆତ୍ମରହିତ ଚିତେ ଜାଣି ମନ ନିବେଶି କୃଷ୍ଣ ପଦେ ବିଷ୍ଣୁ ଭକତି ଯୋଗ ସଦେ ନିର୍ମଳ ଚିତ ତାହାଙ୍କର ଗୋବିନ୍ଦେ ଧ୍ୟାନ ନିରନ୍ତର କୃଷ୍ଣର ପାଦେ ଚିତ ହେଲେ ପରମ ଗତି ସେ ଲଭିଲେ ଅସତ୍ୟ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବିଷये ନିତ୍ୟ ଯାହାର ଚିତ ରହେ ସେ ଯେବେ ହରିପାଦ ଚିନ୍ତି ସର୍ବକଳୁଷ ନାଶ ଯାନ୍ତି ସେ ପାଦେ ଲଭଇ ସେ ସ୍ଥାନ ତାହା ପାଇଲେ ପାଣ୍ଡୁନାନ ବିଦୁର ଥିଲେ ବନବାସେ ପ୍ରଭାସ ତୀର୍ଥେ ମୋକ୍ଷ ଆସେ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣ କମଳେ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଲେ ଯୋଗ ବଳେ ପିତୃଗଣଙ୍କ ସଙ୍ଗେ ମିଶି ନକ୍ଷତ୍ର ମଧ୍ୟେ ଯେନେ ଶଶି ନିଜ ଭୁବନେ ବିଜେ କଲେ ବ୍ରାହ୍ମଣ ସାପୁ ନିସ୍ତରିଲେ କ୍ଷଣେ ଦ୍ରୁପଦ କୁମାରୀ ଭର୍ତ୍ତାଙ୍କ ପଥ ଅନୁସରି କୃଷ୍ଣ ନିବେଶି ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ତକ୍ଷଣେ ଛାଡ଼ିଲେ ଜୀବନ ଏବେ ହୋ ଶୁଣ ବିପ୍ରଜନେ କୃଷ୍ଣ ମହିମା ସୁଧ ମନେ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣ କମଳେ ପାଣ୍ଡୁ କୁମାର ଭାବ ଭୋଳେ
संसार माया मोह दूर कला जगत मधु निस्तरिला भक्ति लभे कृष्ण पादे संसार तरे अप्रमादे कृष्ण महिमा सुधरस कहिला जगन्नाथ दास इति श्रीमद्भगवते महापुराणे परमहंस संहितायां प्रथमस्कन्धे पाण्डव स्वर्गारोहण नाम 15 अध्याय।